खून खोलो तो हमारा खून खोला ना सुनली है हेना से हमरा उठा ओकरा टक राइफल मारो हाल गंभीर बा ढेरे पैसा में बेचाई चला एक हफ्ता के काम हो गई। बाप रे बाप अगर हमार घरे से ना आई नु अनाज तो इहो खाए पाफत पड़ी मरद के चाल देख के रे दादा ई मटी लगावना मुझौसा आ जाता पी के भोरई लागत नु कि नमरी कमा के ध देले बा बस आवता लेके जाता। मम्मी जी एकदम परेशान बनी हम परेशान बे गांव के लोग परेशान बे एकरा से मरियो नहीं खे जात कि विधवा बन के जी वो पता ठीक रहित नतिया कहीं के मुंह झौसा कहीं के मटी लगावना आ जाता गाय के मुंह तो पी के भोरे भोरे जेकर ना गाड़ी सुने के जेकरा से सुना देता मटी लगावना जा हो तहरा जोन माई जन्मले नु ओकरो तनी लिहाज कर बाकी ना ई मर्दाना लिहाज करे के नहीं खे ए दादा कुल गहना हमर बेच के सब खा गई अब हमरा लगा अरे का करतन स बोल बटे ओ हम ना जी पाई का मार बर कइले बारे गांव कतरे बर बताई मम्मी जी जितना रहे सब हमर बीखो गाना त लेके जाके बेच देला जानो बाटे वो कहत के देना त तोरा के मार के मुंह आ दे बाकी गाना एगो अब तक ना दे अब एकरा के हम का करी कौन उपाय करी नतिया बेटा ना हमरा कोखी में जन्मल नतिया बेटा जन्मल की कुल हमर बर्बाद कर दियल खेत बाजार कुल ले जाके ओने जुआ खेल खेल पी के मैं बेच किन के हमरा के भिखार बना दियल भिखार मम्मी देख ले मम्मी घर में बेच के खा जे हम के रोड पर चलिए मम्मी जी देख ले देखब का कही भगवान महादेव जी एकर कैसे मति सूद करे नतिया के पेलो पर मार तो हेयर हो जाता मम्मी जी देखी अब बच्चे के बाटे तो ये कहे के बने कि घर में कुछ नहीं है जोनो बनावत नहीं जानो वो मत बनाई जा खाई जा उनतिया जब चाहते बा कि भूखे मरो तो बढ़िया से भूखे मरो आयो करा उ फेर बा कि भूखे मरबू आ कि रहबू कि जाइबू ओ करे तो ठीक बा मैं कोला बोई रहल बा हम का करी बताई मम्मी जी हमारा अगर नैहर के परिवार ऐसा ना रही तो माई बाबू नो तो है जोनो अनाज में खाता नहीं वो आफत पड़ जाए जान जाए आफत जान के डरले बा एकर जांगर टूट गइल बा यही से एकदम हमनी के पानी पिया देले भाई नतिया जे भागतो नहीं के उ धिया तो नहीं के मर जाए थोने नु तो हमरा सबुर जाई बेटा के रही थी मम्मी जी फेंकू के बाबूजी आई तुम कहता नु जा मोरा त गिरल हवन नाली के नीचे हम कहने के चोरो नतिया के नाली में डूब के मरो जा पोखरा में डूब के मरो हम त निकाले ना जाए का करी अब तो ओकरा सजीज हो गइल बानी देख एकर कोनो उपाय कर आ नहीं तो अब कोनो उपाय के माई बहनी ले पूछब सुना ना एगो उपाय बताओ तनी एकरा के जानत रहू एक आदमी बताओ तरल हां कि एकरा के दवाई दे दनु कि एकदम दारू और जुआ और तकबे ना करी मम्मी जी अगर ना पिए के छोड़िए न ली आइम जोहर खा के सुत जाए जा इहे होबे करी अब हमरा खा में जोहर खा के मर जेबू तब ओकरा फेर नहीं खे आ रहबू तब ओकरा फेर नहीं खे अब तो हमरा के भिखार बनाइए देले बा सुना भूख त लागल बा ओकरे कुफुत में अनाज नहीं खे घोटात हमरा एगो काम कर तनी सुखलो पाखल एगो रोटी देखा बनाओ हम जाता नहीं तनी भैंसिया के पनिया पिया के आया तनी देखब जात नहीं चल नहीं के जात कि हमरा चली तनी ये कर बाबू चल हम जाता नहीं आवत तनी पनिया पिया के अरे जोरे नती मटी लगावना मुझौसा तोरा लाज नहीं खेला तो माई कलपती है तोरा ना फुट के पड़ी प्लास्टिक के पिलुआ पड़ी सड़ी ना गली चुगु गड़ी रे नतिया कहीं के डार्लिंग ए डार्लिंग अरे बालू अरे देखत है रजाई बाणे देखत है रजाई बाणे कने बे ओ डार्लिंग अरे आओ ओ डार्लिंग कने गोई बागुल का डार्लिंग ये डार्लिंग करे नतिया करे मुझौसा आ गइला नरक में क्या गइला हैं ना रहता बेचे ओकरे बिना बेचैन रहेला तो खुशियाल नो तो दो रसगुल्ला हाय लागेला मलाई चॉप ठीक है नो मारो तारो मारबो हां मारम दर्रागन है ऐसा राजा के चूल्हे में झोंक दी ऐसा ना बोला
देखो हम बहुत तलक मानिला मानला त का कहा मर जाई तारा खाती है सब पिया कर बाप रे बाप बोका निहन मोह करतनी हई दाढ़ी का ने कहिया के बढ़ैले माने छीले के ना उले के हैं सुना छोड़िया मत हमरा छुइया मत हमरा के ना बैठा ना का है बट ये के नौटंकी कइले बड़ा गाँव नगर में मुंह हंसैले बड़ा हमें के 500 रुपया दो ना डार्लिंग के काम करी बेच दी डार्लिंग के ले जाए कोठार में बैठा दी हमरा के बेच दी अरे हमर सोना के हम बेचो अरे दादा तू का कहता अरे ई पता ना कि मेहरारू हमर सोना है करेजा है ये नहीं के पता के इज्जतिया माई के गवावत नहीं और मुंह के चुम्मा देवल तार छुटिए जाई पी ले तो प्यार ज्यादा झक जला तारा के मलाई लेखा लागल एकदम मलाई लेखा हाय रस मलाई है मर्द सच से सच सुना ना का बोला दाना 500 रुपया 500 हां 500 रुपया दी जाई ना हऊ बटे नु रामला खाना के बाबू ओकर बाबू के बेच दी उहे नतिया पिया पिया के रवा के बहकइले बा अब सुनो ना हम एबरनु लॉटरी नहीं खेलावत निमन से कहां से लगी माई के ढकावत तारा मेहरारू का कुकावत तारा कहां से लगी ए नतियू काल बुध के हमर बॉडी लाग कहा बुधा तो लॉटरी तो लगी आ तो लॉटरी खातिर 500 रुपया दी मुंह ना देखली से 500 रुपया मार के गस से फेंकिए देबम 500 रुपया अभी हमारा अंदर के मरद के जगावा मत कैसन मरद हाय मरद पी के जो झेने ढंगरा जाता होने सूझ जाता रात के पत्थर के केने हम सूझ जाता अरे कौन कहता है कि हम गिरते हैं हम तो नली के किनारा आराम करी अच्छा उसे ठानो नलिया के जो गंदगी रहला उसे सुगंध बा तू का जन्म फीलिंग है डार्लिंग के लोट के देखा नली में लोटबू ना जाई रउए लोट के आई 500 रुपया देबू कि ना हम ना दे हम त ना दे हम कुछ भी हो जाए हम ना दे हम ना देबू ना दे अरे ना दे हम रे ना पिया ना दे हम ना देबे अरे ना पिया तू आता ना रे तोर हिम्मत हमर हाथ आबे रे ना पिया तोरा बाप से कह के जेल ना भेजवा दे तो हमरा नाम असली नंदनिया ना काट के खा जे रे काट के आओ काट चचबा दे आओ ना अभी जानत नहीं कि समर के जाना तनी रे दो वाला पिया कल बाड़े बेच देम तोरा के हम बेच देम तोरा का दे नहीं खेत बेच दिया आप भी बताओ तने रे आओ तारे के मटी लगाओ नो अपना मार नो के मरिए जाइबा जाए नती हमर किस्मत में लिखाई रहा हां ठीक है कहले किस्मत में लिखल वाले के कहां से खाइबू पेड़ा जाए पिया कर तू भी लिखाई रहा हमर किस्मत में ना तनु आ तारे के मार के त्यागिए दे हम कैसे मरद रहो अच्छा घोड़ में जा आओ त से कुछ के नाम मोनी त हमरो नाम नंदनिया ना मां खराब कर रह दिले बन्ना ये मुझ छौसा का है मम्मी जी का कहतन रोवा कुछ मत बोली हमरा के का कहे के करे के बोली जाए तो ओकर आदत हो गइल बा त मारिए देबू तो से ते बनी ना कुछ ओकर आदत तुहे रही हम का करी हम तो परेशान हो गइल बानी बाबू त का करबू इज्जतदार इंसानी है होला कि ओकरा के ढोए के बा हमरा ढोते न बानी रोवा ढोई राउर बेटा हम काहे ढोई हम चलनी नहीं है हमरा सब जार बर्दाश्त ना होई हम नहीं कि नैहर में सब पिया हमर बाप पिया कर ना रह सा तारा गुड़ पगली तनी असन मत सोचा ई मत सोचा बाबू मैं मम्मी जी हटाई गो ना बाबू वैसन मत करिया ज्यादा ओकर आदत हो गइल छूट जाई सुधर जाई कुछ दिन में देखी मम्मी जी सुधरे वाला इंसान रही हूं तो सुधर जाई उ कबो अब ना सुधरियन मम्मी जी रोवा काहे नहीं की बात मानत देखा बाबू हम ओकरा तरफ से हम तारे ले माफी मैं मांगत मम्मी जी हाथ मान जोड़ देखा बेटा नैहर के ससुर के कुल के घर के नारी बना देली बाबू इहे सहन शक्ति रख ले बनु त एक दिन तारा के बहुत पूजा करी बाबू इहे इतना हम कहब धन हां देख लेनी मम्मी जी कितना पूजे कर देखी मम्मी जी एगो काम ना बनल दूसरा का काम बना के आ गइल देखा तनी मम्मी जी का गिरल आओ तनी का कहे कतना समझाई बेटा नतिया उहे लायक हो गइल बाकी एकर बात नहीं के समझा अब मानत नहीं का करी हम कहाँ जाना था
माल तो गंभीर बेटा बोला। एक हफ्ता के तो काम कसम घसके जाए। चला हे काजी हम तो सोचे कि बिलाई थी, तो बड़का बिलार घर में घुसल बा। अरे हम बिलार ना है, का है? हम तार चोटी? पति जी हैं। अच्छा पति जी। का ले बनी जी? का ले बनी? कुछ हो ना? ना का बा? आज कुछ हो ना? चुनौती बा। चिनौटी बा। चिलम बा। जाना तनी रवा 500 रुपए मांगा रही नो, तो हम 1000 रुपए अपन माई से मांगनी है रवा देवे खातिर। तो दा हाँ तो पहले दिखाई ना बगलिया में का ले बनी? ना ये ना देखा। काहे? आ कुछ नहीं खे। अरे सोना नु है, करेजा नु है, मेहरारू ना है दाऊ। दिखाई? नो क्या ना करिला हमरा से? करिला ना? ना करिला? करिला ना? ना देखा। दिखा दे नु तो जोनो चले लगो हम ना बोला। हां बोल सच में ना करम तुम देखा ले बनी। ना तुम्हारा ना मारो कसम से। मैं तुम्हारा वो हार कसम ना मारम सोना। दिखाई। ई पाल ले जात रही मोमती तुम गहना घरवा देती सोना के निकाल के। नौटी हो पाल ले। अरे बाप अरे मम्मी तू तो राजा कौन से बजे लगले। कोच दा मुहान कोच ले दे मोटी लगाओ मुझाओ सब दे ना तोरा के कहला तोरा डाना में पीछे के मम्मी जाओ देखी पाल हम ले जाते ई मोटी लगाओ ना मुझाओ सब एक ये हम तारेगा मुआ हम तारेगा मुआ खून खोलता खून खोलता सुननी है हे ना तक हमरा गोटा ओकरा तक राइफल मारो राइफल में रेन मारती 40,000 भले बनी राइफल चुनाव। राइफल मारो। अरे यार से लड़ाओ तेरा लगा तक मेरा रो के झाड़ू ले मारती है न पिया के। अरे चुल्लू भर पानी में डूब मारा। अयो दादा चुल्लू भर पानी में डूब मारा। अरे हाँ मारी मारी तार रोहन बा लूरिया भया न पियो मारे छोड़ के तारा के का करी तारा के अरे इसका दादा मरिया जाइबा अरे अवस्था मार धो दे अरे बाबू न मत तू रह बच्चे है ना अरे कनो के बात दी रे दादा न कर रे बाबू राइफल दिखावता ना रे नतिया राइफल दिखावता रे और का धानी को दारू का बोतल किने के पाल चुरा के ले जाता रे नो राइफल दिखावता ये बता तोरा पाल का कहीं के के। जो तोरा ना अब जियब ना तो जियब कैसे? ना तो जिया कुछ हाँ। अरे वो से लाज कर रे मत पी अब से लाज कर छोड़ के भाग जाई मुंह घर द्वार पूरे भाग जा अब तो ऐसा के नरम रे नतिया ठान ले बने हम नहीं हर जाइन त जाइन तो बाप रे बाप तो ए जरा हां रे नतिया जाइन ना तोरा भी रहा मुआ ना ये तो तक बनाई किया रे हम बूढ़ो बन हम ले रसोई नहीं चले हाथ गोड़ को पनीर के अब करे के मनावे बाबू चल रे बाबू अरे जो मना ए करे जा डरलेंग रुको डरलेंग ए जा तरू जाइना ना जा काहे ना जाइन जी काहे ना जा नौटंकी देखे खातिर रही हम नौटंकी करता नहीं त का करतन हम का प्यार करतन बई बताई हम प्यार करता नहीं ई प्यार ह पी तू के हमर जिलेबी नो देखी ज्यादा बकवास मत करी हमरा ठीक बनो रसगुल्ला। हटी जाइबो हां जाई का करी ना जा एक साथ पर हम ना जाए हां ठीक बनो बोलो कौन रहुआ आज के बाद कसम खाई क्रिया खाई कि रहुआ पीएम दारू कबो हाथ लगाई दारू के ना पिया कबो ना नो काहे के देखी प्यार कइले रही ऐसे छोड़ के जाए के मन नहीं करब बाकी आखिरी चेतावनी देतनी अगर ना मानब तो जहर खा के सूत जाई ना जहर मत खा तू हमारे के चबा जबा के जाम हो ठीक बा तन्हा चली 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 ना ऐसे नव वीडियो देखे खातिर जुड़े परिवार लवर्स चैनल से लाइक करी कमेंट करी और सब्सक्राइब जरूर करी। धन्यवाद।